ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं क्लीं कनकदारायै नमः। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं क्लीं कनकदारायै नमः। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं क्लीं कनकदारायै नमः। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं क्लीं कनकदारायै नमः। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं क्लीं कनकदारायै नमः। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं क्लीं कनकदारायै नमः। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं क्लीं कनकदारायै नमः। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं क्लीं कनकदारायै नमः। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं क्लीं कनकदारायै नमः। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं क्लीं कनकदारायै नमः। ॐ वं श्रीं वं ऐं ह्रीं क्लीं कनकदारायै नमः।